राम राम सा सब जणों ने। आज सुबेरे भी मैं देखू रियो हूँ कि जट्टे वे बच्चा बच्ची जको मतलब अच्छी पढ़ाई कीधी है, उन्होंने आप बधाई दो रिया हो, बिल्कुल सही है। वे बधाई रे पात्र भी है, वे होनहार है, उन्होंने दिल में सब कुछ भावना है, वेड़ी वे पढ़ाई भी कीधी है और वे मतलब पास विया। ये बधाई रे पात्र है और म्हारी तरफ भी उन्होंने बहुत बहुत बधाई है। दूजी बात आ कि आप मतलब कटी भी कोई मतलब के दिवंगत आत्मा जो स्वर्ग में जाए, वटा बाद में आपरे श्रद्धांजलि रो एकदम लैन लागे, वो भी समझ लियो कि बहुत अच्छो है कि आप कने प्रति भावना राखो रिया हो कि भाई बुजुर्ग आत्मा है, गी है, तो स्वर्ग में उन्हें स्थान मले, प्रभु रा शरणों में मले, आ ई भी बहुत अच्छी बात है। अबे म्हारो मतलब के सवाल वो है कि आप बधाई देवा ने भी लैन लगावो, ये बात पाकी है। आप श्रद्धांजलि में भी लैन लगावो, ये बात पाकी है। और वो सही है भी, मतलब के बिल्कुल अपनो फर्ज अपने अदा करनो चाहिए। अबे मने आप बताओ कि समाज रे मायने जो अतरी कुरीतियों फैल्योड़ी है, अतरी मतलब के वातों विवादों वे री है, कटई मतलब के मोटा मोटा आदमी नी मतलब के पद माथे बैठोड़ा है, वे आगे पाछे नी हरके रिया है। कटी कटी वडेरों माय जो आगेवोणी बैठा है, वे अपनी मनमोनी, मैं हणियोड़ी बात करूँ सा, मैं देखने कटी नी गयो, वे आपरी मनमोनी करे रिया है, वे आप ही जाणो मैं ग्रुप में नोखो रिया हूँ, मैं पढ़ू री हूँ, मैं देखू री हूँ, मैं करू री हूँ। तो वटे थे आप आवाज क्यों नी उठावो? कारण कोई? जब थोने अटे थे लैन लगा दो, अटे बधाई री लैन लगावो, श्रद्धांजलि री लैन लगा दो, तो समाज रे मायने बगाड़ वे रियो है। वटे वन टाइम रा कोई थोरा मुंडा माथे सेलो टेप लागे कि थो नी बोलीजे, कि थोरो कालजो कोनी, थोरी हिम्मत कोनी, समाज रे मायने कोई कोनी। अबे मतलब के मोरा 60 पार कीधोड़ा है, जको वे ही जाए करी, कि वे ही डोकरा करी, कि वे ही आगेवोणी आईला, ते थे को करो? ते थोरो जमारो कोई लीधोड़ो कोम रो? ए मारा तीर थोने लागता भले वेला, अरे भले ही थे मने कोई भी कहीजो, मने कोई परवाह कोनी है, मगर मने गुरुदेव एक ही कियोड़ो है, आप ओ काम करो, जको हुता है वणा जगावा री कोशिश करो। अबे थे हुता के हुता, वो तो मने ठा कोनी। थे एक बाजू बधाई दो रिया हो, एक बाजू श्रद्धांजलि दो रिया हो, अनो मतलब थे जागो रिया हो। और समाज रो काम पड़े कि थे हुई जाओ, तो समाज रो भलो करी कुण थो सिवाय? अगर थे यूं पर हो, तो जरे भलो कराने को ऊपर थी इंद्र देवता आई सरग माई थी, के पछे ब्रह्मा विष्णु महेश तीनी आई नीचे डंको बजाई के जागो होदरियो, अरे जागो चौधरियो, वो करी? अरे भया थोड़ो तो होचो, थोरा माथे मतलब के लोगों रो घणो आधार है, लाडी युवा पीढ़ी माथे। अगर थे ज अण तरीका थी पा हालो, तो पछे कोई अपोरो समाज रो भलो वेला। एक बाजू के पहली बात आप वटे ध्यान दो कि समाज में बगाड़ कुण करावे रियो है, वणा माथे ध्यान दो। आप चार जणा गुट बनाने कहो कि वो तो मारी फेवर रो, मूं कोई नी कहूँ, आ बात बहुत गलत है। अगर समाज ने ओळखता हो तो वणे फेवर वाला ने बिल्कुल एक बार मेल दो, सिर्फ समाज ने जाणो, तो ही समाज रो भलो वेला। नी गुटबाजी वेगी है तो कदी समाज रो भलो वेवा वालो कोनी है। मैं तो कहूँ पहला चोट वण माथे लगावो जको समाज रो बगाड़ करावे रियो है। और आजकल मैं देखू रियो हूँ कि कई जगह बंदी वे री है और कई जगह हड़ वे री है कि वे मनमोनी मते जे करे रिया है, तो पछे समाज री एकता है कठे? एक महीनो रियो है, एक महीना में ब्याह मोड़ी, वण ब्याह में कतरी पालना वे, कतरी नी पालना वे, वटा बाद में, एक महीना बाद में वो जीव अगर जीवतो रह गयो, तो मूं थोने एक वेर मतलब के एक वीडियो भरे ने थोरा मुंडा कने नाखूला कि कतरी आपो समाज में एक पालना करे रिया है और कतरे जणा नी करे रिया है और कतरा मोटो आदमी और मोने और कतरो नी मोने, वो आपरा मुंडा कने हैंग आई जाइला। केवा रो ही काम कोनी है। क्यों कि मारा कने तो अण मोबाइल में हैंग आवे रिया है कि अटे वो वे रियो, अटे वो रियो। और बीजो जो भाईसेण है मने फोन करने कह रिया है, आज ही मने एक भाई कियो कि बासा कोई लेवा रो कोनी है, अण बातों में कोई आवा जावा नी कोनी है, कोई कनी नी माने। हमें आज री पीढ़ी मन वे जू करीला, जको थोड़ा डोकरो रे करनो वे जो कर लो, थोड़ी ताकत वे तो। तो हमें विचार कर दो कि वे मने एड़ा फोन करे रिया है, तो मैं कोई हमजू? अरे मैं तो वो थाने केवू रियो हूँ कि थे जागृत वे जाओ और खुद करो आगे चलाई ने कि आपो समाज रो भलो किकन करनो है, कर लो ला, तो सब रो भलो वो भाई नी। तो पछे एड़ा तो मोटा मोटा वणियोड़ा पोत पोता री रोटी हेटे अंगेरा दे, वणोरा कोई हवण नी पूछे, साहेब बोले आज जाए के काले जाए। क्यों कि वे पोता रो खुद रो स्वार्थ करे रिया है। इन वास्ते वणो कोई जिंदगी में भलो व्यवहार है कोनी, चाहे मूं करूं तो मारो भी भलो नी वे। इन वास्ते मैं तो मारा आधे की जारी की भी, हमें आगे आपने अच्छी लागे तो ठीक, नी लागे तो दो गाल बोल दीजो अने वीडियो ने डिलीट करने बारे नाख दीजो। तो सोको लागे तो धकू धके पोस्ट तो करजो, ताकि दूजो ने तो कनी ठा पड़े। हस्सा, राम राम।